जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 29 जुलाई और आज हरे संगवारी हो शनिवार और हमर गांव के हरे बाजार। तो आज तो सरकारी छुट्टी है, आप सब ला पता होही आज मुहर्रम हरे संगवारी हो। तो ठीक है, वीडियो छुट्टी तेकर सेती परी तो स्कूल नहीं गए, घर में ही है। और घर के बाकी सदस्य मन तो उकर तो छुट्टी नहीं, उकर मन खेत तो गए हे। और संगवारी हो, आप मन हा आज छुट्टी के दिन में काय काय करत हो, कमेंट करके बताओ। मोला ऐसे लगथे संगवारी हो कि मैं बोलता हूँ कमेंट करो ये सब, तो ऐसे लगथे कि जो संगवारी मन मोर वीडियो देखथे ना, वो मन हा मतलब ब्लॉगिंग के बारे में कुछ जाने ही नहीं, कि मतलब जैसे बिजी भी होही भाई, है ना, मैं नहीं सोचूँ कि मोर वीडियो देखे और टाइम वेस्ट करे, ऐसे भी नहीं सोचूँ मैं हा। लेकिन आप मन हा दूसरा ब्लॉगर मन के वीडियो ला देखे हो, जेमे भर भर के कमेंट रथे और भर भर के एकदम लाइक रथे और पता नहीं ओकर वीडियो 1 घंटे में बहुत सारा मतलब टाइम मतलब आदमी मन देख डरथे संगवारी हो। और मोर वीडियो पता नहीं काबर भाई, मैं पता नहीं संगवारी हो, मोर मन में ब्लॉगिंग करे के इच्छा दूसरा ब्लॉगर मन जब देखे हो ना, मैं है ना, मोर से छोटे छोटे लड़की या तो मतलब मोर जैसे ही मीडियम लड़की है जो घर में रथे, हाउस वाइफ, वो मन हा ब्लॉगिंग करी संगवारी हो, तो मैं मन ला देखे हो ना, तो मोर मन में भी इच्छा जागिस हे कि मैं भी अब ब्लॉगिंग करूँ ऐसे करके, और मैं भी चैनल बनाहूँ, मैं भी अब ब्लॉगिंग करथों और वैसे ही मेहनत करथों जैसे सामने वाले मन हा करथे, वैसे ही मैं भी मेहनत करथों संगवारी हो। लेकिन पता नहीं, मैं ये देखथों कि ओकर वीडियो में भी और मोर वीडियो में कोई खास अंतर नहीं रहा संगवारी हो। वैसे ही मैं भी बनाथों, वो भी मन बनाथे, लेकिन ओकर वीडियो मन हा एकदम आगे बढ़ते जा संगवारी हो, ओकर चैनल भी एकदम सब्सक्राइब होते ही जात हे। लेकिन मोर वीडियो हा पता नहीं देखे नहीं भाई कोनो हा, काबर ऐसे सेम ही है सबके वीडियो। मैं खुद ओकर मन के सबके चैनल ला सब्सक्राइब करके रखे हूँ, लेकिन अभी तक के मोर चैनल ला पता नहीं काबर सब्सक्राइब नहीं करे कोनो हा। तो हो सकथे वीडियो अच्छा नहीं लगत होही, है ना, सामने वाला मन ला। तो और मैं ये भी देखे हूँ कि जो मोर रिलेशन में है, जो भी मोला जानथे, वो मन ह मतलब यूट्यूब के बारे में और ये सब ब्लॉगिंग, ये सब के बारे में नहीं जाने संगवारी हो। एकर वजह से भी मतलब सब्सक्राइब करे बर जब बोलबे ना, तो सोचथे कि सब्सक्राइब करबो तो का मिलही हमन ला, है ना, ऐसे सोचथे। तो संगवारी हो, सही बात है, आप मन ला तो कुछू नहीं मिले और मोला भी कुछू नहीं मिले, लेकिन बस यही है कि मैं जैसे वीडियो बनाहूँ कुछ भी, तो फिर वो कुछ प्रॉफिट जो मिलना है, वो हा सामने अभी बहुत टाइम है वो सबके लिए। लेकिन मैं तो पहले यही सोच के ही वीडियो स्टार्टिंग करे रही हूँ कि बस मेमोरी हरे और मतलब जो भी वीडियो बनाहूँ वो हा अच्छा से रही ऐसे करके। लेकिन अब कुछ कुछ पता चलिस हे मोला कि है ना, वीडियो से कुछ प्रॉफिट भी मिलथे ऐसे करके। तो बस यही सोचे हूँ कि चल मोला भी कुछ अर्निंग मिले ऐसे करके, लेकिन मोला नहीं लगा संगवारी हो कि ये सब हो पाही ऐसे करके, काबर कि मोर चैनल ला अभी तक के जो 1 महीना हो चुकी है मोर ब्लॉगिंग स्टार्ट करे, तो जो जितना मतलब मोला सब्सक्राइबर मिलना रहिस हे उतना मोला नहीं मिल पाई संगवारी हो। और टाइम भी जितना वीडियो ला देखने वाला चाहिए उतना देखने वाला। ब्लॉगिंग करे में बहुत मेहनत लगी संगवारी हो, मोला चैनल बनाए हूँ और ये सब सबसे लड़ाई झगड़ा करके मैं ब्लॉगिंग स्टार्ट करे हूँ, है ना, कि मैं कर सकता हूँ और करहूँ ऐसे करके। लेकिन पता नहीं भाई आगे ऐसे हो पाही कि नहीं हो पाए, काबर कि जैसे सोचे रहे हो ना संगवारी हो, वैसे नहीं हो पाइस हे। मैं सोचे हूँ जैसे दूसरा मन ला देखे हूँ, है ना, दूसरा मन के चैनल बहुत जल्दी ही मतलब 1000 सब्सक्राइबर चाहिए रहथे संगवारी हो हमन ला। तो संगवारी हो, मैं हा नहा खा के होगे हूँ रेडी और आज मैं बहुत देर से ब्लॉगिंग स्टार्ट करी हूँ। अभी बज चुके हैं 1। तो संगवारी हो, मैं जाता हूँ हमर हीरा मोती मन लाने बर और रोज रोज आप मन ला का दिखाऊँ संगवारी हो, आप मन रोज रोज बैला भैंसा दिखाते कहो, तेकर से अच्छा ठीक है, मैं जाता हूँ, ठीक। तो संगवारी हो, ये क्लिप है सुबह के। तो फिर जब मैं सुबह उठे हूँ तो देखो हमर घर पूरा धुआं धुआं दिखत रहिस हे सब तरफ। मैं सोचे हूँ का चीज़ के धुआं हरे ऐसे करके, तो फिर मैं यहाँ अंदर जाके देखे हूँ तो ये देखो हमर किचन कितना धुआं से भर चुकी रहिस संगवारी हो, कुछ भी नहीं दिखत रहिस हे। हाँ, तो फिर मैं बाहर जाके देखे हूँ तो बाहर में देखो आगी जलत रहिस हे और धुआं से इतना आग जलत रहिस संगवारी हो, देखो एकदम आग जलत रहिस हे। तो मोला पता चलिस हे कि हमर घर आज अंगाकर रोटी बनने वाला है संगवारी हो। तो ये देखो बड़े पापा एकर आगी ला थोड़ा ज़्यादा सिपछात रहिस हे जल्दी करके, और बड़ी माँ पत्ता ला धो के लात रहिस हे रोटी बनाए बर, और एकर मैं चाय बनात रही हूँ किचन में संगवारी हो, थोड़ा धुआं कम होइस हे तो फिर। और देखो बड़ी माँ हा एकर नीचे में वो पत्ता बिछा हे संगवारी हो, ओकर ऊपर में रोटी बना हे, ओकर ऊपर में फिर से पत्ता बिछात हे ओहा। तो फिर मैं एकदम ज़्यादा डिटेल से तो नहीं बना सके हूँ संगवारी हो, काबर कि दूसरा काम करत रहे हूँ। तो मैं हा जब टाइम रहते तो जाके बनात रहे हूँ। और मैं हा पीसत रहे हूँ चटनी अंगाकर रोटी ला खाए बर संगवारी हो। तो कोन कोन ला मोर चटनी ला देख के एकदम लालच लागिस हे, मुँह में पानी आइस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। मोला पता है कमेंट भले मत करहू, नहीं करो, लेकिन मुँह में पानी तो जरूर आइस हे मोर चटनी ला देख के संगवारी हो, काबर कि चटनी ही ऐसे रहथे कि एकदम मन ह ललचा जाथे संगवारी हो। तो ये चटनी ला हमन खाहन अंगाकर रोटी के साथ संगवारी हो। और ये देखो बड़ी माँ ह फिर ओला पत्ता ला ढक दिस हे और ओकर ऊपर में जो थोड़ा से आगी अउ रहिस ना, ओला ओकर ऊपर में डालिस संगवारी हो। और कुछ देर बाद ओह जब नीचे से पक गे, तो ओला फिर से पलटाइस हे संगवारी हो, जो ऊपर रहिस हे ओला नीचे करिस हे और ओकर ऊपर में फिर से आगी वाला राख ला ऊपर में डालिस संगवारी हो। तो फिर मैं बनात रहे हूँ कढ़ी के सब्जी आमाखोला में संगवारी हो, काबर कि आज बाजार के आखिरी दिन रहिस हे, है ना, बाजार वाला दिन रहिस हे शनिवार, तो घर में कोई सब्जी नहीं रहिस हे, तो मैं सोचे हूँ चलो कढ़ी बना देता हूँ ऐसे करके। तो आमाखोला वाला कढ़ी कोन ला पसंद है, कमेंट में जरूर बताओ। मोला तो पसंद नहीं है, मोला दही या मही वाला कढ़ी ह अच्छा लगथे, आमाखोला वाला इतना अच्छा नहीं लगे संगवारी हो। तो ये जगह मैं ह सानत रहे हूँ बेसन ला कढ़ी बनाए बर, और मैं ह झारा वाला कढ़ी बनाए रहे हूँ संगवारी हो। और ये देखो पक गे हमर ह रोटी ह, कितना मस्त दिखत संगवारी हो, लाल लाल एकदम टेस्टी लगथे। एला सब कोई खाना चाहिए संगवारी हो, अच्छा लगथे, कभी कभी मिलथे। और आजकल तो हमर ये रोटी ह नंदा गे हे, और एकर मोर झारा वाला कढ़ी भी बन के हो गे रहिस रेडी संगवारी हो। पापा कुछ पार्सल भेजे तो फिर आ गे, तो फिर लाने बर जाना है बस। तो ठीक है, चलो आप मन भी मोर साथ में। पार्सल वाला आ गे हे, जाना है हमन ला लाने बर। तो वो मंदिर के पास आही, चल जाबो का, मंदिर के पास आही। वो आ गे। तो हमन पार्सल वाला के वेट करत हन, लेकिन पार्सल वाला कोई गलत एड्रेस में चल दे हे अभी। तो बस आही, अभी आने वाला है ना बेटा। देखथन शिवम के पापा का भेजे, शिवम बर भेजे कि परी बर भेजे, तो देखथन ना शिवम। महू नहीं पता है संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली पार्सल वाला आ गे, काबर कि ये ह दूसरा मोहल्ला में घुस गे रहिस हे। तो मैं पूछत रही हूँ, तो बोलत रहिस हे कि मैं पहली बार आ हूँ एरिया में, तो मोला पता नहीं रहिस करके। फिर वो हमर पार्सल ला दिस संगवारी हो, चले गे। तो फिर हमन ह घर में आहन और परी के लिए पार्सल ओकर पापा भेजे रहिस हे, तो फिर परी ह खोलत रहिस ओला, लेकिन ओकर पैकिंग इतना टाइट रहिस हे कि परी खोल ही नहीं पात रहिस संगवारी हो। बहुत देर तक इधर उधर करिस हे, फिर नहीं खोल पाइस हे हो। तो फिर हमन सब झन मिल के खोले हन पार्सल ला। तो आप मन देखो कि का भेजे हे ओकर पापा ह। तो परी एकदम एक्साइटेड हो गे संगवारी हो कि का है, का है, गिफ्ट, गिफ्ट करके। वो ये सोचथे कि रोज मोर बर्थडे है, रोज मोर गिफ्ट मिलही, ऐसे करके बोलथे संगवारी हो। तो देखो परी के पार्सल निकल गे और परी एकदम खुश हो गे संगवारी हो। तो परी के पापा ह ओकर बर भेजे रहिस हे परी के लिए खाना टिफिन संगवारी हो। तो ये देखो मस्त दिखत ना एकर कलर ह। तो एकर कलर, बहुत सारा कलर रहिस एमे तो, लेकिन ओकर पापा ह नीला कलर के भेजिस हे, काबर कि सोचिस हे कि परी के जो बॉटल के कलर है ना, वो भी ह सेम कलर है, नीला कलर, तो दोनों ह मैचिंग रहे, ऐसे करके वो ह नीला कलर ला भेजिस हे संगवारी हो। तो मस्त दिखत रहिस हे। और मैं ऐसे वाला डिब्बा ए कारण से मंगवा हूँ, काबर कि एमे तीन खंड है, मतलब तीन चार खंड है, तो एमे अलग-अलग प्रकार के सामान ला अलग-अलग साइड में रखत बन जाही। और जो ऐसे नॉर्मल वाला रथे ना, ओमे इधर उधर हो जाथे, और अभी बच्चा है तो फिर अच्छा से इधर उधर कर डलथे ना, ओकर कारण ऐसे ठीक है संगवारी हो, अलग-अलग में अलग-अलग प्रकार के सामान रखत बनही ऐसे करके। और शाम के समय रही संगवारी हो, घर में मैं अकेला रही हूँ, तो मैं देखे हूँ कि एक ठो सांप है ना, ए तरफ घुसिस हे, तो फिर मैं बड़े पापा बुला हूँ, तो पता नहीं अचानक से मैं देखे हूँ संगवारी हो कि सांप आइस हे करके, लेकिन वो पता नहीं कहाँ घुसिस हे, तो दिखिस हे नहीं। बहुत देर तक बड़े पापा इधर उधर देखिस हे, लेकिन वो पता नहीं कहाँ छुप गे, कहाँ से निकल गे, नहीं पता चलिस हे। और बाजार रही संगवारी हो, तो बाजार से आ देखो सब्जी आ है, और हमर गाँव के मार्केट में बोलत रही संगवारी हो, 200 रुपया मार्केट में रहिस हे टमाटर के रेट ह। तब भी से देखना, टमाटर के बिना तो सब्जी बने नहीं संगवारी हो। और ये देखो, आज बाजार स्पेशल में हमर घर बनने वाला रहिस चिकन, तेकर बर मैं मसाला भुनत रहे हूँ संगवारी हो। आप मन ला पूछत रहे हूँ कि मसाला ला आप मन ह भून के पीसथो कि बिना भुने, और कामे ज़्यादा सुगंध रथे ऐसे करके, तो आप मन कमेंट में खाना पीना पूरा बन गइस हे, पूरा रेसिपी तो नहीं दिखा हूँ मैं चिकन के, काबर कि पहले बना चुकी हूँ। और आगे मैं रूम में संगवारी हो खाना पीना खाए के बाद, तो संगवारी हो, टाइम बहुत ज़्यादा हो गइस हे, तो वीडियो भी बहुत ज़्यादा ही लंबा हो गइस हे, तो फिर मैं यहाँ वीडियो ला यहाँ एंड करे हूँ संगवारी हो। और आप मन ला जय जोहार बोले हूँ, तो संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़, ठीक है।